जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। संसद के मानसून सत्र आज ले शुरू हो गे हे। 11 अगस्त तक चलइया 23 दिन के ये सत्र म कुल 17 ठिन बैठका होही। विधानसभा म मानसून सत्र के तीसर दिन आज नांदघाट रद्दा बनाए म कथित गड़बड़ी अउ रईपुर नगर निगम के आने-आने मद ले मिले राशि ल बउरे के मुद्दा जोर-शोर ले उठाए गीस। आज सदन म छत्तीसगढ़ निजी विश्वविद्यालय संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ विधानमंडल सदस्य निर्भरता निवारण संशोधन विधेयक अउ भारतीय स्टाम्प संशोधन विधेयक चर्चा के बाद पारित कर दे गीस। विपक्ष कोति ले राज्य सरकार के खिलाफ पेश अविश्वास प्रस्ताव पर सदन म काली चर्चा होही। प्रदेश के उचित मूल्य दुकान म करीबन 5100 करोड़ रुपया के घोटाला के आरोप लगावत भाजपा विधायक मन ह आज विधानसभा के मानसून सत्र के बेरा सदन ले बहिर्गमन कर दीन। आज शून्यकाल म प्रदेश के दैनिक वेतनभोगी अउ संविदा कर्मचारी मन के नियमितीकरण के मुद्दा घलो उठाए गीस। ये मुद्दा म शोर शराबा के सेती सदन के कार्रवाई ल दू घांव स्थगित करे बर पड़िस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के युवा मन ले भेंट मुलाकात के कार्यक्रम इतवार 23 जुलाई के रईपुर म प्रस्तावित हवय। यूपीएससी के परीक्षा म शामिल होवइया प्रतिभागी मन के परीक्षा संबंधी शंका के समाधान करे खातिर काली 21 जुलाई के बिहिनिया 10 बजे रईपुर के दीनदयाल उपाध्याय सभागार म टॉपर्स टॉक नाव के कार्यक्रम राखे गे हे। भ्रष्टाचार, बेरोजगारी अउ कानून व्यवस्था के मुद्दा ल लेके जनता कांग्रेस छत्तीसगढ़ ह आज राजधानी रईपुर म रैली निकालिन अउ विरोध प्रदर्शन करिन। रैक नइ होए के सेती काली 21 जुलाई के हावड़ा ले चलइया आजाद हिंद एक्सप्रेस ल रद्द कर दे गे हे। राजधानी रईपुर म आज एक अपार्टमेंट म किर्गिस्तान के एक युवती ह फांसी लगा के खुदकुशी कर लीस। ये युवती राजधानी म टैटू आर्टिस्ट के रूप म काम करत रिहिस। बस्तर संभाग के आने-आने जिला म होवत सरलग बरसा के सेती जनजीवन अस्त व्यस्त हो गे हे। बीजापुर अउ सुकमा जिला के नंदिया नरवा म जल स्तर बाढ़े ले अवई जवई यातायात म मुश्किल होवत हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।